वालेकुम, मैं हूँ काशिफ अहमद। आप देख रहे हैं सिटी 24 न्यूज़ HD। नाज़रीन, आज हम सरजानी टाउन में मौजूद हैं और हम राह तैयबा फाउंडेशन के ऑफिस में मौजूद हैं। हमारे साथ राह तैयबा फाउंडेशन के चेयरमैन साहब मौजूद हैं, जो कि आज जो है इनके राह तैयबा फाउंडेशन में महफिल मिलाद का एक प्रोग्राम का इनेकाद किया गया था। तो इस हवाले से इनसे गुफ्तगू का आगाज़ करते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सर, अपना मुख्तसर सा तारुफ करवाइएगा। राह तैयबा फाउंडेशन हमारे इलाके में मौजूद एक फाउंडेशन है जो कि तंजीमात अहले सुन्नत को रिप्रेजेंट करती है अल्हम्दुलिल्लाह, और उसके साथ साथ दीनी और फलाही काम के लिए पेश करती है, और जिम्मेदारियाँ इस वक्त मेरी जो है वो सदर की हैसियत से हम पेश कर रहे हैं अल्हम्दुलिल्लाह। तो सर, इसमें अभी तक आपके फाउंडेशन में कितने तालिबा ने जो है अभी तक तालीम मुकम्मल की है, और अभी जो प्रोसेस में इस हवाले से भी थोड़ा बताइए। अल्हम्दुलिल्लाह हमारे फाउंडेशन के ज़रिए इस वक्त 8 मदरसे हैं जो कि मुख्तलिफ़ इलाकों में इस वक्त जो है वो अपनी खिदमत पेश कर रहे हैं अल्हम्दुलिल्लाह, जिसमें गुज़िश्ता 2 से ढाई साल में अल्हम्दुलिल्लाह हमारे पास 150 के करीब तलबा ऐसे हैं जिन्होंने सनद फ़राग़त हासिल की है अल्हम्दुलिल्लाह, जिनकी बाकायदा हर साल हम तकरीब मुनक़्क़िद करते हैं, जिनमें उनको सनद दी जाती है, उनके वालिदैन को बुलाया जाता है ताकि उनको भी हौसला अफ़ज़ाई उनकी की जा सके, और साथ साथ असातिज़ा हैं ताकि उनकी भी हौसला अफ़ज़ाई की जाए। तो हर साल सिलसिला मुनक़्क़िद होता है रब्बिल अव्वल के सिलसिले में। सर, जैसे कि आपके फाउंडेशन है तो इसमें जो है जो इधर असातिज़ा हैं तो उनकी तनख्वाहों का भी सिलसिला होगा, तो इस हवाले से अभी तक कोई किस तरीके से आप ये निज़ाम चला रहे हैं, कैसे उनकी तनख्वाहों का निज़ाम आप पूरा कर रहे हैं? इसमें क्योंकि हमारे फ़लाही इदारे में जब लोग आते हैं तो उनका भी ज़हन इतना होता है कि वो अपने ज़हन लेके आते हैं, ज़ाहिर सी बात है कि क्योंकि ये वो इदारे होते हैं जहाँ पर उन्हें अपना आउटपुट ज़्यादा देना पड़ता है, उनको जो मिलता है, जो रिसीव होता है, ज़ाहिर है वो उस तरह का नहीं होता, वो अपना ही ज़हन बना के आते हैं। हम इसको भी फ़िलहाल तो अपने जो सदका बॉक्सेस हैं हम उस तरीके से मैनेज करते हैं इसको अल्हम्दुलिल्लाह। फिर अपने जो हमारे जो साहिब सरवत लोग होते हैं या जो हमारे साथ जो लोग ताउन करते हैं, मुहिब्बीन हैं, जो एक अरसे से इदारे को जानते हैं, क्योंकि इस फाउंडेशन को माशाल्लाह अब कमिंग डेज़ में 7 साल मुकम्मल हो जाएंगे। तो 7 ईयर्स में जो लोग जो वाकिफ़ हैं, जो सिलसिले को जानते हैं, जो इस सिलसिले से वाबस्ता हैं, वो इस हवाले से जो है वो ताउन करते हैं अपना। फिर उनके ताउन से फिर जो हमारे मुखय्यर हज़रात होते हैं, जो उसमें इलाकाई लोग भी हैं, दीगर लोग हैं जो ख़ास तौर पे मदरसे के पेरेंट्स होते हैं, वो बहुत सपोर्टिव होते हैं उनमें। उनकी सदक़े की जो अमाउंट होती है या जो नाफली जो वो अपना पूरा साल में एहतमाम करते हैं, उस हवाले से जो है वो रन करने में हमें जो है मामूलात मिलती है इसकी। तो इसके अलावा सर, एक जो है सोशली एक सवाल हादसा पेश आया था जो कि करीब बाबा मोड़ के पास था, तो इस हवाले से जो है आप क्या कहना चाहेंगे? अभी कुछ टाइम पहले ये कल का ही गुज़िश्ता दिनों का वाक़या पेश आया, जो कि आए रोज़ शहर कराची में इस तरह के वाक़यात तो अब ये रुनमा होना जो है वो मामूल बन गए। यकीनन ये अफसोसनाक और बहुत जैसे कहते हैं कर्बनाक लम्हा है। ज़ाहिर सी बात है हम इस बात को इस तरह महसूस करते हैं कि ज़ाहिर अगर वो इस वक्त किसी का भी लख्त जिगर हो, लेकिन ज़ाहिर सी बात है वो शहर कराची का रहने वाला एक होनहार बच्चा, एक होनहार तालिब इल्म है, उसके साथ जो कि स्कूल गोइंग, कॉलेज गोइंग लड़का जा रहा हो। आपको पता है कि बहुत सारी चीज़ें होती हैं, वालिदैन बड़ी मेहनत करते हैं, बच्चों के बहुत सारे मकासद होते हैं, बंदा उनको रखते हुए सोच कर अपने घर से निकला है और आपको नहीं पता कि किस ट्रॉलर, किस डंपर के आप जद में आ जाएंगे। तो शहर कराची में तो ये वाक़यात रोज़ाना जो है रूनमा हो रहे हैं। इस पर यकीनन जितनी इसकी मजम्मत की जाए ये कम है, और मजम्मत से बढ़कर यकीनन एक इम्पॉर्टेंट चीज़ ये है कि इस पर काम करने की ज़रूरत है कि ट्रैफिक के निज़ाम को बेहतर किया जाए, कवानीन को बेहतर किया जाए, बल्कि कवानीन लागू किए जाएँ, जो कवानीन बने हुए हैं डंपर के लिए, ट्रॉलर के, उनको लागू किए जाएँ, ताकि कल को इस तरह जो हादसा रूनुमा हो रहे हैं, मज़ीद इस तरह के कोई हादसा रूनुमा ना हो सकें, ताकि दीगर जो बच्चे हैं, क्योंकि सिर्फ एक नहीं है, ये तो खाली एक है जिनकी शायद जो रिपोर्ट में आ जाते होंगे, जिनकी खबर मिल जाती होगी, कई बहुत सारे ऐसे होते होंगे जो शायद रोज़ाना हमारे कराची के ट्रैफिक का शिकार हो रहे हैं, तो जिनकी खबरें भी नहीं मिलती होंगी। तो बाकायदा एक निज़ाम बनना चाहिए इसके ऊपर, मजम्मत से बढ़कर काम की ज़रूरत है इस पर। इसके अलावा सर, हमारे सुनने में एक बात आई थी कि आपका इदारा जो मदारिस के तौर पर है, तो अभी इसमें कोई स्पोर्ट्स का प्रोग्राम मुनाकिद कर रहे हैं, तो इस हवाले से भी थोड़ा बताइए। जी अल्हम्दुलिल्लाह, क्योंकि बहुत सारे दीनी मदारिस जो है वो अब इसमें क्योंकि सोशली तौर पर हमें चीज़ों को एनहेंस करने की ज़रूरत है, क्योंकि जहाँ पर तालीमी इदारे मौजूद हैं वहाँ बच्चों को स्किल सिखाते हैं, हमें अपने बच्चों को स्किल सिखाने की ज़रूरत है। वरना वालिदैन के जहन में, लोगों के जहन में एक कल्चर बैठ गया है मदारिस के बारे में कि ये सिर्फ जो है वो महदूद करते हैं बच्चों को। ऐसा नहीं है, लोगों का माइंडसेट चेंज करने के लिए, लोगों को इस तरफ लाने के लिए कि मदारिस का एक बहुत अहम रोल है तरबियत का, उनको सब लाने के लिए हमने इंशाल्लाह इसका इनेकाद किया है कि हम कमिंग डेज़ में अपने मदरसा राह तैयबा के तमाम स्पोर्ट्स वीक का ऐलान हमने किया है। अल्हम्दुलिल्लाह इसकी तैयारियाँ शुरू हो चुकी हैं, जो कि हम
16-17 سے لے کر 20 تک 16 سے 20 دسمبر کے درمیان یہ پورا جو ایک پروگرام ہوگا، ایونٹ ہوگا، جس میں بچوں کے کرکٹ میچز بھی ہیں، خواتین کے لیے جو ہے والنٹیئرلی مقابلے ہیں جو مطلب کیمپس کے اندر ہی ہوں گے، کچھ جو ہے ان کے اندر مختلف ان کے جو ٹریننگس ہوتی ہیں اس کے مقابلے ہیں، جن میں بچیوں کی آرٹ اینڈ کرافٹ اچھا ہوتا ہے، کچھ بچیاں جو ہے وہ کوکنگ کا شوق رکھتی ہیں. تو یہ مختلف مواقع ہیں تاکہ ان کو ایک تربیت کا حصہ بنایا جائے. اس طرح سے بوائز ہیں تاکہ مدرسے سے وہ لنک ڈاؤن کی تربیت ہو سکے، ہمیں مستقبل میں اچھے اس طرح کے بچے مل سکیں جو آگے لیڈرشپ کی کوالٹیز رکھتے ہوں. اسی لیے ہم نے اس کو جو ہے ہم کرنے جا رہے ہیں اسپورٹس ویک انشاءاللہ. سر ہر ادارے میں اگر کوئی ادارہ چلا رہا ہے تو اس کا ایک ویژن ہوتا ہے کہ میں اس ادارے کو اگر میں چلا رہا ہوں تو میرا یہ ویژن ہے کہ اس کو مجھے کرنا ہے. تو اس حوالے سے آپ کا بھی کوئی ایک ویژن ہوگا تو اس حوالے سے آپ بتانا چاہیے. سب سے امپورٹنٹ یہ ہے کہ ہمارا جو جس مقصد کو لے کے ہم نے آغاز کیا تھا الحمدللہ اسی وجہ پہ گامزن ہے کہ بہت سارے لوگ صرف سوشلی طور پر جو خدمات پیش کرنا چاہتے ہیں اپنی، کہ وہ اس معاشرے سے ڈسکنیکٹ ہو کے خدمات پیش نہ کریں، یا وہ لوگ جن تک لوگوں کی رسائی نہ ہوں. اب بہت سارے بڑے بڑے ویلفیئرس ہوتی ہیں، ان تک رسائی عام لوگوں کی بہت مشکل ہوتی ہے، کیونکہ ان تک پہنچنے کے لیے یا تو آپ کے پاس اتنی چیزیں، آپ کے پاس ڈاکومنٹیشن اتنی ہو، یا پھر آپ کے وسائل اتنے ہوں، یا پھر آپ کے تعلقات ہوں تو آپ ان تک پہنچ سکتے ہیں. لیکن ہم نے جب اس کو مشن کا آغاز کیا تھا یہی تھا کہ اپنے عوام کے لوگوں میں رہ کر ہی، انہی لوگوں میں رہ کر انہی کی خدمت کرنا، ان تک جو ہے وہ دین کا بہترین پیغام پہنچائیں مدرسے کے ذریعے. اور عام الناس کی خدمت کرنی، مواقع بہت سارے ہوتے ہیں آپ کے پاس، لیکن ان کی خدمت کا ذہن لے کے آپ جائیں اپنے ہی لوگوں میں، اب تک کہ ان کے لیے آسانیاں پیدا کر سکیں، کوئی مشکلات نہ ہوں، آپ تک رسائی آسانی ہو. الحمدللہ یہ مشن جاری ہے. تو سر اس میں آپ عوام کو اپنے ادارے کی طرف سے آپ کیا میسیج دینا چاہیں گے؟ عوام سے ہماری بس ایک ہی ریکویسٹ ہے، بار بار ہمیشہ رہتی ہے، اور آپ سے عوام سے بھی اپیل یہ تھی کہ اس طرح کے جو ادارے جتنے بھی ہیں جو اپنے خیر کا کام کر رہے ہیں اس وقت، اور آپ کو لگ رہا ہے کہ وہ واقعی میں سوشل جو ہے وہ کام کر رہے ہیں، نظر آتا ہے آپ کو، تو ان اداروں کے ساتھ تعاون کرنا ظاہر ہے ہماری آپ کی ذمہ داری ہوتی ہے. اور یہی آپ کا اپنا ادارہ ہے راہ طیبہ فاؤنڈیشن، جو اپنی خدمات پیش کر رہا ہے خاص طور پہ بچوں کے حوالے سے، طلباء کی تربیت کے حوالے سے، کہ ہمارے جو اس وقت جو بچے ہیں ہمارے جس ایج میں ہیں ینگسٹرس، وہ ساتھ ساتھ تعلیم بھی حاصل کریں، ان کے ساتھ ساتھ ان کو کچھ اسکلس ہم ان کو ڈیولپ کریں تاکہ وہ آنے والے وقتوں میں شہر کراچی کے حالات یا دیگر حالات میں وہ آرام سے اپنا گزر سفر کر سکیں. اسی وجہ سے ہمیں ایک پوری جو ہے نا ہمیں ایک سپورٹ کی ضرورت ہے عوام الناس کی. اور آپ سے یہ اپیل یہی ہے کہ جتنا ہو سکے اپنے جو ہے وہ اس ادارے کو اپنے فنڈز کے ذریعے، اپنے قیمتی عطیات کے ذریعے، اپنے مشوروں کے ذریعے بھی آپ اپنے کسی قسم کے خیر کا کام کوئی کرنا چاہتے ہیں، مشورہ ہو وہ بھی دے سکتے ہیں فنڈز کے طور پر. کیونکہ ماہ رمضان قریب ہوتا ہے، عموماً لوگ اپنے مختلف لوگوں کو سپورٹ کرتے ہیں، تو انہی دنوں میں آپ بالکل اپنے جو فطرہ زکوٰۃ ہے اس طرح کے حوالے سے آپ اپنے فنڈ سے سپورٹ کریں تاکہ یہ ادارہ آپ کو نظر آئے آگے بڑھتا ہوا، کہ اس طرح کے جو اس میں بچے ہیں جو لوگ پڑھ رہے ہیں ان کی تعلیم پر جب یہ چیز نظر آئے گی، معاشرے میں لوگ نظر آئیں گے تو پھر آپ کو نظر آئے گا کہ ادارے نے اپنی خدمات پیش کی ہیں. تھینک یو سر، آپ نے جو ہے ہمارے کو اپنا قیمتی وقت دیا. ناظرین، جیسے کہ ہمارے ساتھ راہ طیبہ فاؤنڈیشن کے چیئرمین وقاص صاحب موجود تھے، انہوں نے جو اپنے ادارے کے حوالے سے بریفنگ دی اور اس کے علاوہ جو پروگرام منعقد کیا تھا اس حوالے سے بھی بریفنگ دی. تو ناظرین ہمارے کو دیجیے اجازت، مزید اپڈیٹس اور خبروں کے لیے دیکھتے رہیے City 24 نیوز HD کراچی.